वेलकम टू माय न्यू ब्लॉग। आज जिबा मामा को लेकिन सीतारामेश्वर मंदिर पंचुक चली मंदिर टी जिबा मामा ये जो टोका आसुनी तारी झील शुभ कौन कही आर बड़ झील बा ये ग्लास लगे आम घर जीवा बड़ झील भल प्लेट बापा किसी कहला कहला एमती दफा लगेबी पूरा फांसी फांसी पाइब तमें ये जो ग्लास लगे एमती कैंडिडेट रमादी गाँव को आम आउचिलो ये विश्व दरबार बड़ा मामा से बड़ा मा आउट इयर पीयूष जो अच्छी ना से जो दी जण अछंदी हम को जो बुढ़ा बुढ़ी बड़ा मा एठी गोटे बड़ अपार्टमेंट हेलानी कौन करिया डुप्लेक्स टाइप डुप्लेक्स अधिका पैसा नु कि क्षीर आनी दीप आनी फूल आनी कौन गला बेले गोटे भोग नवा से भोग मिलनी कि घर ठाकुर पापुनी आमा कौन कहला जो होम्स है तीन टा मुगले जे पापुनी इथे एते होम्स कोन होई रे ना इथे गोटे मर्डर होई गेला तो आ से होम्स मिला को दिन मर्डर हैला हम तो जान पेलु ना से आगुरु मर्डर होता मुगले आगुरु मर्डर होतला माने सुजो पहिले जंदी माने होम्स को देले ए 6टा खंड होम्स कर लागला मुझे मेन रोड रे जंदी गोटा जो 6टा खंड होम्स था गारे पसी आसीबो बाइक फाई पळिबो अरे एपटे आइले भूल होला मौसा घर पटे पसी देले बोले जाई पे रेडी बुली दा हां तू बो नहीं थिलु आउ थिलु नहीं थिलु अरे आउ थिलु नहीं थिलि जे कोन होछ रहलु हे गुरु तुमी मंगलमय पाविनो तीनो बोललो हे गुरु तुमी मंगलमय पाविनो चलो नु मामा नल तू मत शिखे दउनु भारी शिखे दो दियंतु बोलो त मामार मोर पळंतु मु आधुनिक लोक न आउ ई तू ना गाव ना ठीक ठीक चुड़ा जो गीत बोलथला कौन कहला बेस बेस बोलु रे हां मु तो सत्तर बोल हो बा गोटे इमरजेंसी कौन पइला मु जो पळेबी कोडी स्कूटी दिन नन तो स्कूटी नहीं पड़ोजी आ इमरजेंसी
ଏବେ ସିନା ନେଇକି ଯାଉଛି କଣ ଆଗକୁ ଏଇଠି ରଖିଦବା ଏଠି ଆଉ ଟିକେ ଆଗକୁ ସେ ଗଛ ପାଖକୁ ନେଇଯିବ ଛାଇରେ। हे प्रभु सीतारामेश्वर प्रभु ସୀତାରାମେଶ୍ୱର ମନ୍ଦିର। ମନ୍ଦିର କାହିଁ ସେ ଦେଖିବ କି କଥା ତୋର? ମନ୍ଦିର କାହିଁ ଦେଖିବ ସେ? ଫଟୋ ଦେଖିଦେବୁ, ଫଟୋ ପଠେଇଦେବୁ ଦେଖିଦେବ। ମନ୍ଦିର କାହିଁ ଦେଖିବ? ହଁ ହଁ ଡାଇରେକ୍ଟ କିସିମି କଣ କଲୁ କାଟିଦେବି ପ୍ରଭୁ ନା ଶୁଭ ଯୋଉ ଶିବୁନା ମାମୁନି ଯାହା କରୁଛ କର ଭଲ ବୁଦ୍ଧି କରିବ ବୁଦ୍ଧି କରିବ ଆଡୁ ସାଡୁ ବୁଦ୍ଧି କଣ ଏଇ ଯୋଉଟା ମଇନାଡେ କଣ ତତେ ମତେଇ ଦେଇଛି ଆଉ ନା ମାମା ନନା ତତେ କଣଟେ ମତେଇ ଦେଇଛି ମତାମତି କିଛି ନାହିଁ ମତେ ବି ମତିଲା ଭଳିଆ ନାହାନ୍ତି କି ମୁଁ ବି କାହା ମତାମତିରେ ମୁଁ ସେଗୁଡ଼ା ସବୁ ଶୁଣିବି କଥାଟା ମାନେ ବହୁତ ତାର ଭବିଷ୍ୟତ ମଙ୍ଗଳ ସବୁ କିଛି ମଙ୍ଗଳ କାହାକୁ ବି ଘର ଭଙ୍ଗା କଥା କୁହନି ତମେ ମୋଠୁ ଜନ୍ମ ଯେତିକି ଦିନ ହେଲାଣି ତମର ହେତୁ ପାଇଲା ମୋ ସାଙ୍ଗରେ ଚଳୁଛ ଜାଣିନ ମୁଁ କେମିତି ଘର ପକେଇ କଣ ସିଧା ପଳେଆ ମୋଡ଼ି ମାଡ଼ି ହେଇକି ଯିବ ସିଧା ତ ବୁଲିବୁ ସେପଟେ ବାହାରିବ କାଇଁ ଏସିରୁ ସେଇପଟେ ମଉସାଙ୍କ ଘର
ମା ପୁଅ ମିଶିକି ଯାଉଛନ୍ତି ଗାଡ଼ି ନେଇ କ'ଣ କୁଆଡ଼େ ଯାଉଛି କି ଗୋଟେ ବାବା ସବୁବେଳେ ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି କୋଉଦିନ ଘରେ ରହିଲି ସେଇଦିନ ନେଇକି ଯାଉଛି ଗାଡ଼ି କ'ଣ ଇଞ୍ଜିନ୍ ମିଞ୍ଜିନ୍ ସବୁ ଆଖି ତାଡ଼ି ଦେଉଛି ଯିବା ପାଇଁ ଆଉ ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି ରାତି ଯାକ ବଜେଇବେ ଯେ ଶୁଆଇ